हालेलुया हालेलुया अबो सलाम हर दे होगा अपना बदल का बनाए तीन चाहे बापुन बदल कर खाया भाई बदल कर खाए गुण यीशु बोल मितया ये यीशु बदल का नहीं हालेलुया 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 আমরা যখন আজ যিশুকে জেনে যদি আমাদের অন্তরের হৃদয়ে পরিবর্তন না আসে আমরা যিশুকে বলবো যিশু তুমি আমাকে পরিবর্তন করো হালেলুয়া আমরা তো অনেক মিথ্যা কথা বলি আমরা মিথ্যা কথা বলবো না হালেলুয়া হালেলুয়া কেননা সেই যিশু খ্রিস্ট আমাদের জন্য জীবন দিয়েছেন তবুও তিনি মিথ্যা কথা বললেন না হালেলুয়া এই জীবন চলে যাক তবু আমরা ঈশ্বরকে অস্বীকার যাতে না বলবো অনেকে আমাকে বলবে আমাদেরকে বলবে যে তুমি কি খ্রিস্টান আমরা যদি আমাদের মুখ থেকে এটা না বের হয় যে আমরা না হালেলুয়া হালেলুয়া তবে আমরা সেই স্বর্গে যে প্রবেশ করতে পারবো কেন প্রভুর বাইবেলে বলছে যে কেউ আমাকে মানুষের কাছে আমার নাম ধরে স্বীকার করে স্বর্গে আমি তাকে আমার নাম ধরে তাকে স্বীকার করবো আর যে অস্বীকার করবে তাকে আমিও অস্বীকার করবো কোথায় স্বর্গের রাজ্যে হালেলুয়া হালেলুয়া दोसर सामियल रे बोल गेला जाहे के बाइबल ना बोल गेला दोसर सामियल 12 रे अबुने मीटिंग कथा बोल गेला हालेलुया দ্বিতীয় সামিয়াল আমরা এখানে দেখব 12 অধ্যায়ে 1 থেকে যাদের কাছে বাইবেল আছে এই বিষয়টা 1 থেকে তোমরা 27 28 অবধি পড়বে হালেলুয়া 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 সেই প্রভুর বাণী এখানে বলছে যে সামুয়েল যার পিতা দাউদ হালেলুয়া হালেলুয়া আর সেই সেখানে একটি মানুষ ছিল ধনী আর একটি ছিল গরিব हालेलुया मिट्टे तो किसरोड़े तहकना और मिट्टे तो रंगे हर जहाँ एक पगली से पगला पे गुगा को प्रेड शॉट नियर को पे नी ओकुआ मन अंतरे शैतान पकड़ने को अंडे कंडू कुआ उन्हें तो अपने गार्डन में होता है ना अपने हर अपने पे नियर तरह को हालेलुया तो उन्हें जाएगा रहे जिसका ना मी तो किसरोड़े तहकना और मी तो रंगे हालेलुया तो किसरोड़े हर दो आयमा डुक तय करतेया गाय डांगरा कडाकू आयमा पाल को तय करतेया आ रंगे हड़ दो चीर की बात तय करतेया हालेलुया जान करते उड़ा दो इनगी मेनकान और कृष्ण दो अडेड थॉन हालेलुया और उन समय उन्हें किसर हड़ दोनों इलाका रे नाम दा पड़े तय करना और बना हड़गी प्रभु ईश्वर की शिकायत करने की बढ़ाई कर देते ना हालेलुया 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 मैं का नौका नी दिन हुए ना मी और इधर दो नष्ट हुई आया पाप करते थे जे करते थे पाप करते थे हालेलुया हालेलुया और जखन आया पाप करते थे नष्ट हुई खाए और इधरे ओना इलाका रे चिकाइना नडबन नेला सामल्य बारोधारे चितारे को अलगा बांग्लादेश में लेकना बिबिचार शांति ओ सामल्य जन्म हालेलुया हालेलुया जी उन्हें तो बड़ी व्यवहार और शांति लगी थे उन्हें इलाका रे तो सामूहिक जन्म हुई ना हालेलुया हालेलुया और कोई नडे बेने कना प्रभु दाऊদের কাছে নাথাকে প্রেম করে তিনি তার কাছে এসে তাকে বললেন এই সরে দুজন লোক ছিল একজন ধনী আর একজন গরিব ধনী লোকের মোষ গবাদি পশু বিরাট বিরাট পাল ছিল হালেলুয়া মানে দিন দেখাতে আমরা লট্টু चेका बोल मेन बड़े टी किसर के मुको दो आसाम किसर मेनकन ओंका ने तय करना वाला इलाका रे मेनकन जी बड़ी व्यवहारते बेविचार नौकरा काज तेरे का तय करना ओना इलाका रे तो हालेलुया मेनकन सामुएल जन्म कते के चिकाइना ओना दो संतियु कना सुलुक कना हालेलुया हालेलुया तो नोडे नोआ कहिनी আর নড়ে বল নিয়ে লেখা যেটা বাইবেল না দেখতে বল নিয়েলা যাদের কাছে বাইবেল আছে আমি তাদেরকে অনুরোধ করছি একটু তোমরা বাইবেল দেখবে
কেন বাইবেল দেখতে গেলে তোমরা বুঝতেই পারবে যে ঘটনাটা কি হয়েছিল, আমাদের জীবনে এমন ঘটনা করতে পারবে। হালেলুয়া Hallelujah. আর উনি তো বিটেন রাজাই তাই কানতে নিয়ে রাখুন রাজারে তো আইমা উঠে ইরাম না কোয়া শিবাং আইমাড়ি ইরা বাইবেল রবে না আইমাড়ি ইরা ঈশ্বরে বেড়াই গায় কেন আইমাড়ি ইরা কোথায় কানতে আইমাড়ি ইরা লেখাতে পারতে পারে। হালেলুয়া ওকরে তো 500 করে 3000 ইরা আর চিকাই না উনি তো আয়া বাপ তিগি বচো ঈশ্বর জি উনি বাইবেল শুনতো। হালেলুয়া আর ওটা মেলা আড়ি মজি মেরা আনড়ে বেদা রাজা তো চিকোর গা রাজার কাছে কি থাকে রাজাটা চিকাই না সোনার মুকুট সোনারিয়া টুকরি কো আর যেমন বেঞ্জল গো রাজা কো টুকরি আর দা সিং বহা राजकुमार को दबा हालेलुया मैं का उनका के राजा के तोड़े बाइबल में के ना दाऊद गोटा नगर से बड़ो जोशो करे রণা যাত্রী আক্রমণ করলেন তিনি সেখানকার রাজা মাথায় থেকে মুকুট কেড়ে নিলেন। হালেলুয়া হালেলুয়া আর যখন দাউদ তো চলা কানায় দাউদ রে হপন শুরুন আর চলা কা জিকাই না উনি বড়া নাম দানো বিশাল নগরে যে চেনে রাজা বিনায়া আর উনি রাজা রে তো আমারে রাখো না বড়ি ব্যবহার না দয়া আর না সোনারিয়া টুকরি मुकुट रेख दिया। हालेलुया रेख दिया अरे रेख दिखाने चिकाए ना उन्हीं तो लजा पड़ाए ना। हालेलुया हालेलुया और अतिथि प्रचुर लूटेर माल बेर करे आनलो और कुछ चिकाए ना इनको लजा पड़ाए ना हमारे पेड़ा हो तो दुनिया राजावा जार साम्राज्य बिता में और हमारे सहकते जिनिस जो तो को दियो ना लूट सवाई लुटे दिलो किंतु से सिकाइना अरे बड़ा होटे लाजा छे। हालेलुया इरे दुलड़िया गोगोपा बोल हाबिसरा कोते यीशु मसीह बन बड़ाई कर दिया हिसबा बड़ाई करे के बंदो हत्ती बंदुला जोर के बंजारा ईश्वर की जने छी आप सबाई हमरा हाथ उठाबो और जरा हमरा जानते बने हमरा हाथ उठाबो ना तो अबोती तेने राजा रकाइते बड़ी व्यवहार है बिना बन खाए ईश्वर थे कोई नवा जीवन रे जो सेवा কে বেবেন্দা কি বলছো আমরা যে খারাপ কাজ করি বিবিচার করে নোংরা কাজ করি দিনের পর দিন করতেই থাকি ঈশ্বর আমাদেরকে কি করবে এই আর শুধরাবে সেই সময় যখন আসবে এখন মানুষ ধান কাটছে কেউ সরষা ফেলবে কেউ ঘুম ফেলবে সেবা অকয় চুরি করা অকয় তো ঘুম করা এরকম সেবা तो येरा पे ओना गोम जखन अब एरा आजन पटा समाकाश ना आर पे येरा के समाकाश किसर भाई बुया ओलाते बुया आ भाई बुया ओले की जेर गडी हालेलुया मेनकान उनकागी तिही अब जीवन रे उनकाना बिना खाय अब नीत जीवन अचोखिका। हालेलुया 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 और जिदा बोलो यीशु मसीह के ईश्वर वाटे बाबन रे जो शैतान अब जीवन रे बाही गाड़ी और नुई राजा लगा नुई दुनिया में जो कौन सोनारे मुकुट दिसुम हो तार रेंग दिया जिकाई ने बाय ले जाओ ना हां ले जाओ ना ते उनका की ईश्वर बाबा अब जते बाहर गाड़ी अब तेरे ईश्वर को सहाय कान सहाय कान जते अब नो अमर तहे तब जिसे मेन का जहान 656 रे इजा जीले जोमे कान रे माया में लिए कान हर दो जहाज जीवन बनाते हैं। हालेलुया हालेलुया जहां ने अजील माया में जो में कान माया में लिए कान उनके चिकने जाजुग जीवन चे नवा जुग जीवन रो और हना जीवन रो सेवा। हालेलुया हालेलुया अद अबल को चिका का नवा जीवन की जुरी पुरी मोयते बता रे कना तारे नंगिया बोन अरे मेरे कना पाचन रे एंते या जील दो सरी जमा करा और या मायाम दो सरी निया कना। हालेलुया हालेलुया ताले नितो पुन बेना जिसुआ जील में जो जाने दो जिसुआ मायाम ले बेना আমরা যিশুর রক্ত খাচ্ছি আমরা যিশুর মাংস খাচ্ছি हर पर जोमला नो जे जिसुआ কথা না যাবে কান আত্মারে বুন আত্মা করতা नवा कान दिया। हालेलुया हालेलुया और जाजुग जीवन बिना तया जाजुग जीवन नवा जुग रो और हना जुग रो आयमा जगह रे
द समोसा है कना जोरी परी तलार हो जिससे को बढ़ाए का देर हो है तो मास एक ना मास ना मेन के लेका मेन का प्रॉब्लम दड़ा कना आनो का चिका कना दुख जन्म कना और इन रे तो कोई पुत्र का उन्हें मेना इन जोरी की ना रोड बाजू का दिना बले झगड़ा का ताले चिका न अड़ा सेवा बांगवा हालेलुया से कोई तो आयरन जूरी अंजल कर आयरन तो बाबा जना बाजो kan उन्हें में ना तो ठीक बात हालेलुया और ये ते प्रभु ईश्वर अब धरती रे रहेंगे कान कहें क्या जहाँ रुआ से जहाँ से है अब अभी तो रुपये जाम को ऑफिसर रे लेता मेनकान बाबून चिका रोड़ा जे एक तो से ये जुरी तो ये तो किधर बारे में लड़े इनका मेता में कोई अपना रिया बगी ये ना तो चीज शैतान आना हालेलुया हालेलुया बाइबल में मैंने कहा मुझे तो भी इबू कटे तहर में तो कहा भी मुझे तो भी हालेलुया नहीं तो हुड़ को रखा था और वही तरह को गेम लेता को बड़ा बोल एक कौन धान काट से धान जब कौन लगा है जब कौन रोआए से समय अनेक तरह जत्रा करे कि ना हालेलुया और आज के मानुष धान पाচ্ছে কেউ 10 কিলো বেতন ফেলেছিল আর আজকে সে 100 মণ কেউ 20 30 40 মণ পাচ্ছে হালেলুয়া হালেলুয়া যে যেমনটা খাটেছে সে সেমন পাচ্ছে ঠিক আমরাও যেমন প্রভুর কাছে আমরা চাইবো প্রভু আমাদেরকে দেবে কেন প্রভুর বাইবেলে বলছে তুমি চাও তোমাকে দেওয়া হবে তো আজকে কালকে পরশু তোমাকে দিবে হালেলুয়া बाइबल को नेला समय दोसर समय होलिया बारोरिया को नेला एकदम नेता बोल बेदा के जाटे बाइबल ना कान ओडे बिना की করে আমাদেরকে প্রার্থনা করতে হবে আর ওডে বেটে গিদ্রে গলে আর ইন্দ্রে তিনি উত্তরে বলেন হ্যাঁ শ্বশুর জীবিত থাকতে আমি উপাসনা করলাম আর মেন্দা को মেতাই না দাউদ তো নই গিদ্রে মায় বাঞ্চা নিজে আবে উপবাস লিখায় এই শিশু যদি তুমি उपासना प्रार्थना करो ए शिशु बाजबे हालेलुया हालेलुया চোখের জল ফেলছি কেননা ভাবেছিলাম হয়তো প্রভু আমার প্রতি দয়া হবে শিশুটি বাজবে হালেলুয়া কিসে চোখের জলে প্রার্থনা করছে মেদা জোরকান দয়া আরে কই করা আর আসকনা যে এই দুই গিদ্রদয় বাচ্চা আমি ভেবেছি যে এই শিশুটি বাঁচবে আমি চোখের জলে প্রার্থনা করছি হালেলুয়া হালেলুয়া আবু যখন बोल बिंदी मेघड़े बिंदी बड़ा के मेघड़े बोल कोई जंग बड़ा के तीतुल गुरे कोई बिंदी खाए मा दिया से पापा दे तीतुल से बिंदी बड़ा क्या बोल हां रोड़ा बोल बकारे के प्या चुप हालेलुया हालेलुया তিনটা বিন্দু দিতে দাও যে তুলবে কতজন পারতো করে হাত এইভাবে উঁচু করে পার করনি হালেলুয়া হাত উঁচু করে প্রার্থনা করবে হাত উঁচু করে প্রার্থনা করতে গেলে সবচেয়ে সে প্রার্থনা কাজে লাগবে হালেলুয়া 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 আর না তো সেসানে ঠিকটেন বিনা কয়জংরিয়া ধারা आम जखन कयजगे नौका अब बन आंजम कदा प्रभु आमरा ईश्वर गोटा मन गोटा दाड़ी गोटा जीवित चिकाय दुलड़े हालेलुया आम जखन कयरे नौकाते कया आम जब चिकाय ना हालेलुया हालेलुया अच्छा कुमड़ू पे नेल का कोआ आ पापा नेल बड़ा कुमड़ू चल का नको रोड़ा बोल हालेलुया एकदा बुझो क्या था है से बांग रोड़ा बोल बाबू को करवा तू बिटेन ऑफिसर पुलिस जो को बिटेन क्रिमिनल लगाया जब उन्हें क्रिमिनल जब उन्हें दर्द बाय दे दड़िया सिलेंडर वाला शिवान ती तुला शिवान ती तुला से क्रिमिनल जब ऑफिसर से पुलिस वर्ष तक दौड़ में किंतु क्रिमिनल जो कन छोड़ती पारबे ना ताकि वस्त्र ने तो पुलिस ऐसे के छे अनेक पुलिस के मेरी दीजिए क्रिमिनल जब देखছি আমি আর উপায়
ফাইট করতে পারবো না, আমাকে সিলিন্ডার হতে হবে। দেখবে সে উপরে উঠাবে। হালেলুয়া। সেই সময় সে বলবে আমার যাই হোক আমি সিলিন্ডার হয়ে যাব। আর সে জানে সিলিন্ডার হতে গেলে আমাকে মারবে না সে অফিসার, জীবন আমার নিতে পারে না, হয়তো 2-3 দিন থাপ্পড় দেবে কিন্তু আমাকে গুলি করতে পারবে না। হালেলুয়া, হালেলুয়া। ঠিক আমরা যদি প্রভুর কাছে সিলিন্ডার হয়ে যাই, সর্বদা প্রভু তুমি জানো এই তো হিজুক না আনটেন নোয়া लगी गिदरे लगी पालतू की बीमार लगी रोसे की बीमार लगी लिट्टे की बीमार के लगी ट्यूमर लगी शुगर लगी थायराइड लगी कर्जा के लगी ऋण के लगी परिवार लगी इन इंजरी लगी इन गिदरे लगी इन दो आम पे सिलेंडर रखना इन दो बोझ बनाया। हालेलुया, हालेलुया। तो इसीलिए मेरे कराम आम दुख नुकाते बोया चोटे त्याग करते उन दो प्रभु मेरा नोदर एक चितान रे चिताना और नहीं। हालेलुया। और कौन चितान रे? यीशु मसीह चितान रे। अब वो जहाँ जगह ले चला जाएगा ती तो खूब जरूर पर नहीं लगा तो बांध दो अनुका तो बांध दो बांध तो पैसा लगा और बांध ने को चबियू का। हालेलुया। पासे ने को चबियू का बांध नुका तो बांध दो। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। दिला बोलते हुआ ऐसे बुनसराया अरे बिंदिया पिया मिट्टी कथा अंजन दो कापे जा यीशु मसीह रे शिष्य से यीशु रे विश्वासी को अब जीवन रे आमा दो विपद हिजुआ एंतेरो अब तो बाबू ताइना हुआ जहां गिदरे लगे पे हिजु कर से गिदरे नी तो और पे नाम को जहां जगह गुण चला कान यीशु के बोल हिजु कान आस का तान पे विश्वास का तान पे ओनी प्रत्येक दिन यीशु मसीह का पे कोई जंग रे गोगो मरिया बिताए पे इन दे चे नोका के तो कहीं इन जो नेका किता है ना। हालेलुया। मिदिन बांग मिदिन ईश्वर देवा अब ओए अंजमा। हालेलुया, हालेलुया। और इन रास्तांबीर दया दुलर के बोल पेरे जोते अब जिंगी रे सनाम सुबुक रे बहु को दातुआ। हालेलुया, हालेलुया, हालेलुया।